कराची के गोल प्लाजा के बाहर लगण वाले साने में 14 माण्हू फौत थियण जी तस्दीक थी आहे। पुलिस वाक़े में तक़रीबकारी जो इम्कान रद्द करे छॾियो। एडिशनल आईजी आज़ाद खान जो चवण आहे त गोल प्लाजा बाहर वाक़े में शुरुआती तौर ते तक़रीबकारी जा सबूत न मिलिया आहिनि। हेल ताईं 14 माण्हुनि जा लाश कढिया विया आहिनि। वधीक माण्हू मलबे हेठियां दबियल हुअण जो ख़दशो आहे। अल्लाह करे जल्दी से जल्दी ये कंप्लीट हो, लेकिन बिल्कुल कोई टाइम फ्रेम देना मेरा ख्याल है मुमकिन नहीं हो। यहाँ से तक निकल चुकी हैं, आपकी मौजूदगी की इत्तला है यहाँ पर? देखिए 14 अभी तक हो चुके हैं। 14 अभी तक हो चुके हैं। 11 था, लेकिन अभी अपडेटेड फिगर जो है 14 मुझे बताया गया डीसी साहब की तरफ से। और बाकी देखें जैसे जैसे आगे रेस्क्यू ऑपरेशन बढ़ेगा तो तादाद वैसे चलती रहेगी। और 59 to 60 जैसे आपको हुआ कि वो लोग में से। सर इनिशियल इन्वेस्टिगेशन में अब तक कोई तकरीबकारी के शवाहिद वगैरह तो नहीं मिलेंगे? नहीं जी, अभी तक कोई ऐसी बात नहीं है साहब। सर जख्मी कितने हैं इसमें? ज़ख्मी तो देखें इतने जितने भी ज़ख्मी आए थे 16 to 18 ज़ख्मियों का आया था, लेकिन सब के सब डिस्चार्ज हो गए हैं। हॉस्पिटल में कोई नहीं है। सर पुलिस के एंड से कोई इन्वेस्टिगेट करेंगे इस मामले को कि किसी की नेग्लिजेंस वगैरह, और अगर कोई FIR वगैरह? ज़रूरी बात है, अगर FIR की देखें जब आएगी इस रेस्क्यू ऑपरेशन के बाद। सिंध हुकूमत गोल प्लाजा साने जे मुतासिरन जी बहाली ऐं बाहि वाक़े जी जांच कराइण जो फ़ैसिलो करे वरितो। जांच मुकम्मल थियण बाद ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ केस दाख़िल करण जो फ़ैसिलो कयो वेंदो। वॾे वज़ीर मुराद अली शाह गोल प्लाजा जी इमारत ॿीहर ठाहिण जो बि ऐलान कयो। वॾे वज़ीर मुराद अली शाह जी सदारत हेठि गोल प्लाजा बाहिसाने ते इजलास थियो, जंहिंमें सूबाई वज़ीरनि शर्जील इनाम मेमण, नासिर हुसैन शाह, सईद गनी, मेयर कराची ऐं कमिश्नर कराची समेत ॿियनि शिरकत कई। कमिश्नर कराची ब्रीफिंग ॾींदे ॿुधायो त 14 माण्हू फौत थिया आहिनि। हिक अंदाज़े मूजिब 50 माण्हू फौत थी सघनि था। मलबो खणण जो कम शुरू थी चुको आहे। वॾे वज़ीर चयो त बाहि वाक़े ते खेसि सदमो रसियो आहे। 1200 शहरी हिक रात में बेरोज़गार थी विया। सिंध हुकूमत सभिनी खे बहाल करण जो फ़ैसिलो कयो आहे। वॾे वज़ीर गुल प्लाजा जी इमारत ॿीहर ठाहिण जो ऐलान कंदे चयो त गुल प्लाजा साने जे समूरनि मुतासिरनि खे बहाल कयो वेंदो। वॾे वज़ीर चयो त असां प्लाजा जे मुतासिरनि जो ॿीहर कारोबार कीअं था शुरू कराए सघूं, इन हवाले सां कमेटी जोड़ी वेंदी। सिंध हुकूमत फॉरेंसिक जांच कराईंदी, जीअं ख़बर पइजी सघे त बाहि कीअं लॻी। MQM गुल प्लाजा के बाहर लगण वाले साने के इंतजामी नाअहली करार दे छॾियो। ऑपोजिशन लीडर अली खुर्शीदी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त इस्लामाबाद में सिंध जी खुशहाली जी तस्वीर पेश कई वई, जेका ख़याली हुई। गुल प्लाजा साने के बाहर लगण वारे वाक़े बाद समूरी ब्रीफिंग सड़ी खाक थी वई। जमात इस्लामी ऐं PTI पीपल्स पार्टी सां गॾिजी कराची जो सौदो कयो। हुकूमत ॿुधाए त अञा केतिरो जानी ऐं माली नुक़सान कंदी। SSP जैकबाबाद हुल में नारी सां इज्तिमाई ज़्यादती में मुलविस एहलकारनि खे नौकरियुनि मां बरतरफ़ करण जो ऐलान करे छॾियो। जारी कयल वीडियो बयान में SSP जैकबाबाद मोहम्मद कलीम मलिक चयो आहे त वाक़े में मुलविस एहलकारनि खे गिरफ्तार करे लॉकअप कयो वियो आहे। सैटरडे नाइट को एक अनफॉर्चुनेट रेप इंसिडेंट मीडिया पर रिपोर्ट हुआ, जिसके बाद IG साहब और DI साहब ने मुझे हुक्म किया कि मैं वहां जाकर खुद इंक्वायरी करूं। इंक्वायरी के बाद 6 मुलविस पुलिस अफसरान के खिलाफ मुकदमा दर्ज करके उनको अरेस्ट कर लिया गया है। पुलिस में इस तरह की काली बेड़ों को किसी सूरत बर्दाश्त नहीं किया जाएगा और इस केस की इन्वेस्टिगेशन को मैं खुद मॉनिटर करूंगा और इनको करार वाकई सजा दिलवाई जाएगी और इनको मंतकी अंजाम तक पहुंचाया जाएगा। लीगल एक्शन के साथ साथ डिपार्टमेंटल एक्शन भी किया जाएगा और इनको डिसमिस फ्रॉम सर्विस करेंगे। हम किसी सूरत इस तरह की घिनौनी हरकत को बर्दाश्त नहीं करते हैं और इस केस को मसाली केस बनाएंगे ताकि आइंदा कोई पुलिस ऑफिसर इस तरह की घिनौनी हरकत ना कर सके। बदीन में पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि मुतालबनि जी मनता लाइ खज़ाने ऑफिस जे मुख्य गेट आॾो धरणो खयो आहे। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे अता सिंधियार। जी बिल्कुल नाज़रीन, हिन वक्त पाण मौजूद आहियूं ट्रेज़री ऑफिस बदीन जे मुख्य गेट ते, जिथे पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि, जंहिंमें 157 मुलाज़िमनि जेके RO प्लांट जा, उन सां गॾोगॾु जेके ड्रेनेज ऐं वाटर सप्लाई जा 131 मुलाज़िमनि तरफ़ खां ट्रेज़री ऑफिस जे मुख्य गेट आॾो एहतिजाजी मुज़ाहिरो हुयो आहे। पगारूं न मिलण ख़िलाफ़ इहे अॼु जेके मुलाज़िम आहिनि उहे ट्रेज़री ऑफिस जे मुख्य गेट ते एहतिजाज करे रहिया आहिनि। अचो हुननि सां ॻाल्हि ॿोल कयूं, हिननि जो छा चवणु आहे। असांजो मौक़िफ़ इहो आहे त असांजा पगार जेके आहिनि ईद ॾींहुं करण वास्ते हिते ट्रेज़री मनमानी करे नओं ऑफिसर को मुक़ररु थियो वियो आहे, जेको हिते असांजा पगार कोन पियो करे ऐं असांजी सैलरी जेका 40,000 आहे, तंहिंमां असांखे सैलरी 25,000 ॾिनी थी वञे। असां वस वारनि खां मुतालबो कंदासीं त महिरबानी करे जेका असांजी जाइज़ सैलरी आहे, डेली जी सैलरी 40,000 आहे, उहा असांखे ॾिनी वञे।
असांजा दोस्त सभु खां वेठा आहिनि। ट्रेज़री में बाज़ारी आहे जेको नओं ऑफिसर आयो आहे, जेको असांजो क्वार्टर ईंदो आहे हर 6 महीने, जंहिंमां 2 सैलरियूं असांखे मिली चुकियूं आहिनि ऐं 3 सैलरी जे लाइ असां हुनखे चयोसीं त मगर हुन इहो ई चयो त मूंखे सेक्रेटरी जो लेटर खपे। पर असीं डेली वेजिस वारा सेक्रेटरी जो लेटर किथां आणींदासीं, ऐं जेके डेली वेजिस वारा आहिनि उहे सेक्रेटरी जो लेटर अप्रूवल ई नथा करे सघनि, उनखे एक्सटर्नल पंहिंजे थ्रू रखी सघे थो। ऐं हिननि जी इहा मनमानी आहे त हरू बेगुनाह अहिड़े महांगाई जे दौर में हमेशह असां सां इहा नाइंसाफ़ी थींदियूं रहंदियूं आहिनि जो हर ईद ते असां मुलाज़िमनि खे कॾहिं बि पगार सही न मिलियो। पर हींअर असांखे 4थों महीनो हले पियो, असांजा 2 पगार मिलिया आहिनि, अञा हिकिड़ो असांजो रहियो पियो आहे। अहिड़ी महांगाई में असां जेको आहे 3 महीना बचनि जो गुज़र सफ़र जेको आहे ओधर ते कर्ज़ पाने खणूं था, 3 महीननि खां पोइ बि असांखे पगार नथो ॾिनो वञे। असां जेको ज़लालत वारी ज़िंदगी गुज़ारियूं पिया। ही टोटल मुलाज़िम जेके आहिनि अलाए किथां किथां खां सी में जेको स्कीमूं बंदि करे थिया आया आहिनि। सिर्फ़ु हिकिड़े ई ट्रेज़री ऑफिसर असांखे जेको आहे तंग कयो, असांजे बचनि जो रोज़गार बंदि करे वठो आहे। असां इहा अपील था करियूं त हिन ऑफिसर खे हटाए को सुठो रहमदिल ऑफिसर असांखे ॾिनो वञे जेको असांजो पगार करे। ट्रेज़री वारनि ऑफिसरनि खे मिनतूं करे DC जी ऑफिस में वियासीं। DC असांखे असिस्टेंट कमिश्नर राजेश कुमार जेको गॾाए ॾिनो, उन सां गॾु बि बाज़ारी साहिब वटि वियासीं। उन बि असांखे परमिशन न ॾिनी पगारनि जी, ऐं हीउ धरणो असांजो एसि ताईं जारी रहंदो जेसि ताईं असांजो हिन ट्रेज़री मां चेक नथो निकिरे। जी बिल्कुलु, तव्हां हितां जे जेके एहतिजाज में मुज़ाहिरीन जो ॿुधो, हिननि जो चवणु आहे त हिननि जो जेका सैलरी आहे उहा बंदि पियल आहे, हींअर फाका कशी वारी ज़िंदगी गुज़ारण ते मजबूर आहिनि। हिननि इहा बि ॻाल्हि कई आहे त ट्रेज़री ऑफिस ऐं पब्लिक हेल्थ जी मिली भगत हुजण सां हिननि जो जेको कागज़ी कार्रवाई जेके कागज़ आहिनि उहे बि हिननि ॾाढो शो न पिया कया वञनि। हिननि जी जेका पघार आहे जेका 42,000 आहे, उन में हिननि खे 25,000 ॾेई करे बकाया ट्रेज़री ऑफिस ऐं जेको पब्लिक हेल्थ जी जेका मिली भगत सां हू खाए वेठा आहिनि। कैमरामैन बशीर शेख सां गॾु अता सिंधिया, WTN न्यूज़ बदी। टंडो मोहम्मद खान में भी पब्लिक हेल्थ खाते जे मुलाज़िमनि पक्को करण लाइ एहतजाजी रैली कढी। रिपोर्ट करे रहियो आहे साहिल अयाज़। जी नाज़रीन, असां टंडो मोहम्मद खान जे प्रेस क्लब वटि मौजूद आहियूं, जिते टंडो मोहम्मद खान जे पब्लिक हेल्थ जे मुलाज़िमनि तरफ़ां संदन पको न करण खिलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। अचो त उन मौक़े ते मौजूद मुज़ाहिरनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त संदन उन्हनि जो छा चवणु आहे, कहिड़ा मुतालबा आहिनि। असांजा मुतालबा इहे आहिनि त असांखे परमिट कयो वञे ऐं असांजा जेके डिफरेंस बिल रहियल आहिनि 15 खां वठी 25 ताईं, 25 खां वठी 32 ताईं, 32 खां वठी 37 ताईं, 37 खां वठी 40 ताईं उहे असांखे ॾिना। पब्लिक हेल्थ जा 181 मुलाज़िम आहिनि जिन्हनि खे पको कोन कयो वियो आहे। असां पंहिंजी ड्यूटियुनि खे सरअंजाम ॾेई रहिया आहियूं। असांखे तक़रीबन 8 साल थी विया आहिनि हलिया। असां उन जे लाइ अॼु एहतजाज कयो आहे त महिरबानी करे असांखे रेगुलर कयो वञे, ऐं असां उन हवाले सां अॼु निकिता आहियूं। ऐं 1994 में शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो चयो हो त 5 साल ताईं जेको ड्यूटी करे थो उनखे उनजो बुनियादी हक़ आहे उनखे रेगुलर कयो वञे। उन हवाले सां असां अॼु एहतजाज कयो आहे त महिरबानी करे बिलाल साहब खे, आसिफ अली ज़रदारी साहब खे, अदी फरियाल टालपुर खे, साईं नवीद कमरदमा शाह खे, सैयद कासिम नवीद खे, सभिनि खे रिक्वेस्ट कंदासीं त महिरबानी करे असांखे पको कयो वञे। असांजो बुनियादी हक़ आहे, असांजी फाका खुशी वारी ज़िंदगी गुज़री रही आहे, असांखे रेगुलर कयो वञे। पको कयो वञे। 6-7 साल गुज़री चुका आहिनि, इन कच्चे में लोड़ियूं पिया। असां आसिफ अली ज़रदारी ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी, वज़ीर आला मुराद अली शाह, साईं नवीद कमर साहब, साईं कासिम नवीद, उन्हनि खे अदब जा हथ ॿधी निमाणो अर्ज़ु कंदासीं असांखे बराए महिरबानी पको कयो वञे। असीं परेशान आहियूं, किराए वारे घरनि में आहियूं ऐं बचड़ा जेके आहिनि फाका कशी ते गुज़ारो करे रहिया आहिनि। 24 कलाक ड्यूटी कंदा आहियूं साईं, पगार बि कोन थो थिए, पगार बि बंदि थियो पिया। कॾहिं हिकिड़ो महीनो, साल में हिकिड़ो महीनो मिलियो, 11 महीना छुटा। असां त इहो ज़ुल्म आहे, ड्यूटी बि 24 कलाक साईं करूं। मां पुलिस छा करी कंदो आहियां, वट थी पलाई थिए, भई पगार कोन, हिकिड़ो महीनो ॾींदा आहिनि, 11 महीना मथां पगार कोन ॾींदा आहिनि। मथां इहो ज़ुल्म आहे। त असांखे 2019 खां वठी भर्ती कयो आहे, हींअर 2026 थियो आहे। असांखे हिन वक़्त ताईं पको कोन कयो वियो आहे। असांखे 25,000 रुपया पगार पिया ॾियनि ऐं मथां खां 131 मुलाज़िम हुआ, ऐं हाणे उन जॻह ते 200 खां हिननि अंगु टुपाए छॾियो आहे। हाणे असांखे पगार असांजो 42,000 रुपया आहे, असांखे ॾींहुं 25,000 रुपया चवनि पिया त असीं ॿियनि खे मिलाए जुलाए पूरी पिया करियूं। असीं चवंदा असांखे जेको मथां खां पगार आहे 42,000 रुपया असांखे उहो ॾिनो वञे। असांखे पको कयो वञे। असांखे पगार हिन वक़्तु 25,000 ॾिनी वञे, जिस वक़्तु 42,000 पगार हले पई। इन करे महिरबानी असांखे पको कयो वञे। जेके बि असांजा उहिदेदार आहिनि उनखे गुज़ारिश आहे त असांखे पको कयो वञे। जी नाज़रीन, तव्हां पब्लिक हेल्थ टंडो मोहम्मद खान जे मुलाज़िमनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। संदन चवणु आहे त 2018 में असां डेली वेजिस ते मुलाज़िमत तौरु असां भर्ती थिया हुआसीं, पर अञा ताईं पको न कयो वियो आहे। हिननि जो मुतालबो आहे त फौरी तौर ते असांखे 150 मुलाज़िमनि खे डेली वेजिस खां पका मुलाज़िमत जा आर्डर जारी कया वञनि ऐं संदन रहियल पगारूं जेके आहिनि उहे बि जारी कयूं वञनि। साहिल अयाज़, WTN न्यूज़, टंडो मोहम्मद खान।
शहदाद कोट वेझो ॻोठ गुलण जी वांड में मस्तोई बिरादरी पारां ॻोठ ते मुबैना हमले ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। रिपोर्ट करे रहियो आहे बाबू रसूल बख्श खोसो। सिजावल जोणी जो तालके जे ॻोठ गुल मोहम्मद जी वांझ ते मुबैना तौर जेको आहे त हथियारबंदनि पारां राकेट लांचर या फायर करण वारे अमल ख़िलाफ़ मस्तोई बिरादरी जे सवें माण्हुनि ऐं शहर जे सियासी समाजी तंज़ीमुनि तरफ़ां एमएच रोड ते धरणो हणी ट्रैफ़िक जेको आहे 5 कलाकनि खां बंदि कयो वियो आहे। हिन वक़्तु एसएसपी कंबर शदा कोट हसन सरदार न्याज़ी धरणे वारे हंध ते पहुची हिन सां ॻाल्हियूं कयूं आहिनि। वधीक हिते मुतासिर जेके एहतजाज करे रहिया आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं त वधीक उन्हनि जो छा चवणु आहे। असां खां 3 ॾियारनि जे लाइ मोहलत घुरी अथई। 3 ॾियारनि में इनशाला मां हुननि खे गिरफ़्तार कंदुमि या ख़तमु कंदुमि। तो उन खां बाद में जेकॾहिं अमल न थियो त इनशाला ॿीहर धरणो लॻंदो। राति जा 8:30 थियासीं, असां छोकिरा विया गाह ते, उॾो मोटी आया ॿियो ॻोठाणो हुयो, उन खे छॾणु वञनि पिया। जीअं निकिता ॻोठ खां त हथियारबंद हुते लिका वेठा। लिकण सां बुज़दिलाणो हमिलो कयूं, उते उन्हनि खे हणी करे इहा राकेट उते फिटी कयूं। 4 राकेट आहिनि जेके असांजे माल में अंदरि ईअं लॻा आहिनि ऐं घरनि में जेको नुक़सानु थियो आहे। असांजा 3-4 सरदार मरी विया आहिनि ऐं 2-3 सरदार असांजा ज़ख़्मी आहिनि। बसि बुज़दिलाणो हमिलो करे इहो निकिरी विया आहिनि। असां उमेद था कयूं एसपी साहिब खां त हिन ते फिलफोर एक्शन खणंदो। ॿी सूरत में असां जेको आहे सो संगत इनशाला जिरगा घुराईंदासीं। असांजी जमियत उलमा इस्लाम अॻ में 2 जिरगा घुराया अथई इन मसइलनि ते, ताकी हिन ते ज़ाब्तो आंदो वञे। बदकिस्मती सां हितां जा जेके माण्हू आहिनि उनखे जेको आहे सो ताक़तवर माण्हू इनखे फॉलो नथा कनि। इन में पीसजे थो ग़रीब ऐं हेठियों तबिको, ऐं इनशाला हाणे हेठियों तबिको सभु बेदार थियो आहे। असां इनशाला गॾिजी करे इन्हनि खे शिकस्त ॾींदासीं। उनजे ख़िलाफ़ अॼु असां मस्तोई बिरादरी तरफ़ां धरणो हुयो। अॼु एसपी साहब आयो आहे, हुन 3 ॾींहंनि जी ख़ातिरी कराई आहे। उमेद था कयूं त एसपी साहब हिन धरणे खे मान ॾींदे अमल कराईंदो ऐं जेके दहशतगर्द आहिनि उन्हनि खे कैफ़र किरदार ताईं पहुचाईंदा। अगरि जे 3 ॾींहंनि ते हुन नथो करे त पोइ वरी असांजो मस्तोई बिरादरी जो पंहिंजो लाइमल जेको हूंदो, जेको बि असांजा वॾा हिकमत अमली जोड़ींदा असां उनखे लबे कंदासीं। जी बिल्कुलु, तव्हां हिते एहतजाज कंदड़ मस्तोई बिरादरी जे ऐं शहर जे सियासी समाजी अॻुवाणनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन्हनि जो चवणु आहे त एसएसपी कंबर शदा कोट जेको आहे 3 ॾींहंनि जी मोहलत वरिती आहे त जेके जवाबदारनि हमलो कयो उन्हनि खे गिरफ़्तार कयो वञो। जेकॾहिं जवाबदार गिरफ़्तार न थिया त कंबर शदा कोट एसएसपी ऑफिस अॻियां ऐं नेंदरे में जेको आहे एहतजाज करे धरना हया वेंदा। कैमरामैन फ़हीम सां गॾु बाबू रसूल बख्श कोसो, WTN शहदाद कोट। दड़ो वेझो बनू शहर में कैंसर जहिड़े मूज़ी मर्ज़ में मुब्तला पीरसन औरत शरीफ़ा मला गुज़िरियल 1 साल खां ज़िंदगी ऐं मौत जे बवाटे ते बीठल आहे। रिपोर्ट करे रहियो आहे अब्दुल खालिक सुमरो। जी नाज़रीन, दड़ो लॻ बनो शहर में मौजूद आहियूं जिते पीरसन ग़रीब औरत कैंसर जहिड़े मूज़ी मर्ज़ में मुब्तला आहे। अचो त हुन सां वधीक ॻाल्हि ॿोल कयूं त हुनजो छा चवणु। इलाज न करे जाम दौड़िया आहियूं, ढकिया आहियूं। असां जेकी शइ हुई सभु खपाए असां दंग कयो आहे ऐं असां का शइ कोन बचाए। कॾहिं वकील साहब दौड़ाए माना कराची में ॿिनि अस्पतालुनि में दौड़ाए थकी पिया आहियूं। हुनखे टुको ॾियारींदासीं। असां हाणे का शइ कोन्हे, असीं ग़रीब आहियूं। असां का शइ कोन्हे, मज़ूरी वारा आहियूं। काठ वठी ॾींदा आहियूं तॾहिं असीं घर जी पूरी कंदा आहियूं। जाम घर जो बचो अयाल आहिनि, बुख ते असीं वेठा आहियूं। असांजी बस वारनि खे असांजी इहा अपील आहे त असांजी का हिमायत कनि ऐं असांजी का मदद कनि। असीं ग़रीब आहियूं, सफ़ा हथनि ते आहियूं, का शइ कोन्हे असां वटि। की न आहियूं। असांजी माउ बीमार आहे, साल खां वठी पई आहे। असांजो जेको कुझु हो माल वधियो विकिणी, असां हुनजी दवा बवा कराई पर को बि हाल हुनजो कोन्हे आई। ऐं असां सरकार खे असीं अपील था कयूं त असां सां का मदद कई वञे ऐं असांजो इलाज में असांजी माउ जो कयो वञे। बाबा मुंहिंजी माउ बीमार आहे, सफ़ा ग़रीब आहियूं। असीं सफ़ा ग़रीब मज़ूरी करण वारा माण्हू आहियूं। जेको असांजो कुझु हो सो बि विकिणी सभु असां ॾेई छॾियो। असांजी माउ जीजर जे पोयां हिनखे साल पूरो थियो आहे। मुंहिंजी माउ या खट दाख़िल थी पई आहे। हिते जा जेके डॉक्टर हुआ सभिनि खे ढोड़ाए बि रहियासीं ग़रीब माण्हू। हाणे असांजो को हीलो करियो ऐं जेके पियो सिंध जा नुमाइंदा जेके पियो असां ग़रीबनि सां कोन का पोयारी करियो। असांजी माउ बीमार आहे, असांजा ॿार ग़रीब, मुंहिंजो पेज वारो आहे कोन। मुंहिंजी माउ खे मदद ॾियो, असांजी माउ खे ॾेखारियो। साल थियो पूरो, असांजी मुंहिंजी माउ खे बीमारी में पई आहे, मड़ी थी पई, खट ते पई आहे। अदा ॿाहिरि असीं हिकिड़ो अर्ज़ु करियूं था, असांजी माउ खे साल थी विया हिन तकलीफ़ में। हाणे असां ग़रीब आहियूं, असांखां ॿी मदद नथी पुॼे। असां मदद करियो, असीं ग़रीब आहियूं। असांजे घर में रलीअ जो को सफ़र न आहे। असीं कॾहिं खाऊं था, कॾहिं वेठा आहियूं। असां कुझु मदद करियो, असीं ग़रीब आहियूं। असांजी माउ खे तकलीफ़ हाणे इलाही वधी वई आहे, असीं हाणे छा करे सघूं था। ऐं हे वीचारा मिसकिन ग़रीब माण्हू आहिनि जेको हिकु वेलो खाइनि था त हिकु वेलो नथा खाइनि। ऐं हिन जो जेको पीउ आहे सो काफ़ी टाइम जेको सो गुज़ारे वियो आहे। हीअ उमिरि साल खां वठी जेको सो खट बिस्तर पियल आहे।
ऐं ग़रीब हाल सां उन्हनि जेको सो हिते जेके नंढियूं नंढियूं अस्पतालूं उन्हनि ते इलाजु करायो आहे, पर जेको हिननि वटि को वसीलो न हुअण करे वॾी अस्पतालुनि ताईं वञी न सघिया आहिनि ऐं न इलाजु कराए सघिया आहिनि। हे जेको सो पंहिंजी बेवसी मायूसी जो शिकार थी करे पंहिंजे घर ताईं महदूद आहिनि। वज़ीर आला सिंध मुराद अली शाह ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं तर्ज चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो आहे त मुंहिंजी अमर जो इलाजु करायो वञे। कैमरा टीम सां गॾु अब्दुल ख़ालिक सुमरो, WTN न्यूज़ दड़ो। रानीपुर में मुबैना तौर क़त्ल कयल बारड़े अली रज़ा भट्टी जे वारिसनि एहतजाजी मुज़ाहिरो कयो। मुज़ाहिरीन इल्ज़ाम हयो आहे त बारड़े खे क़त्ल करे लाश फिटो कयो वियो। इंसाफ़ कयो वञे, रिपोर्ट करे रहियो आहे शकील ॼामड़ो। जी नाज़रीन, असां मौजूद आहियूं हिन वक़्तु रानीपुर में, जिथे जेको आहे कुझु ॾींहं पहिरियां 5 खां 6 साल जेको आहे मौसूम ॿारड़ो लापता थियो हो, जंहिंजो जेको आहे लाश पाणी जे तलाउ मिलियो। लाश मिलण खां पोइ जेको आहे वारसनि ॾिठो त उनखे जेको आहे मथे में धक लॻल आहे ऐं उन धक जे ॾिसण खां पोइ उन्हनि खे शक थियो त असांजे ॿार खे जेको आहे क़त्ल कयो आहे। अहिड़ी FIR जेका आहे रानीपुर थाणे ते नामालूम माण्हुनि ते दाख़िल बि आहे। अचो त हिननि सां ॻाल्हायूं त हिननि जो छा चवणु आहे। जो चवणु इहो ई आहे त अफ़सोस जो 5 जनवरी खां हींअर 18 जनवरी थी वई आहे, हिन वक़्त ताईं शहीद अली रज़ा जा कातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि ऐं FIR नामालूम दाख़िल थियल आहे। SHO हाशिम अकड़ो काई बि अॻभराई न करे सघियो आहे। जेकर उन हिकिड़ी गिरफ़्तारी बि कई त उहा पंहिंजी रोज़ी रोटीअ जे लाइ, शायदि डॉक्टर साहिबु चवाणीअ उन जेको उन्हनि जे घरनि जे अंदरां खोड़ा बिरादरी जा घर आहिनि, सोलर जी प्लेटूं, बैटरियूं, पखा ऐं ॿियो घर जो सामान हुननि जो जेको चोरी करे वियो आहे, या हुनजे पंहिंजे घर में न हुयो, या पुलिस थाणे ते न हुयो, या सिपाहियुनि जे घर में न हुयो, जो हुन शहीद जे जेको मर्डर आहे उन वाक़े खे गिरफ़्तार थियो हुयो ऐं उन खां पैसा वठी उनखे छॾियो वियो। उन जे घर में रोक रक़म खई वई ऐं उहो खोड़ो उहो हुयो जंहिं कातिलनि जी थोरी निशानदी कराई त मूंखे फलाणी बिरादरीअ जे माण्हुनि घर जे ॿाहिरों बीठा अची ॿुधायो त फलाणनि भट्टिन जो जेको लाश आहे खॾनि जे फलाणे हंधि पियो आहे ऐं हू अॻभरा हली हुते वारसनि खां बि पहुता त लाश उतां जो पियो आहे। हाणे जेको माना अहिड़े तरीक़े सां हिन केस खे हलायो वञे त जीअं कंहिं ॾिठो हुजे उहो बि ख़ौफ़ खां न ॿुधाए, छो त जेको गवाही ॾींदो उहो SHO हाशिम अकड़ो खोड़े बिरादरीअ जे घर जी आहे, हुनजे मथां चढ़ाई करे हुनजी लुटफ़ कंदो। न ॼाण SHO हाकिम अकड़ो कहिड़ियुनि मसरूफ़ियतनि में यको मसरूफ़ आहे, जेतिरा ॾींहं गुज़री वञण जे बावजूदि हुन कातिल गिरफ़्तार न करे सघियो आहे, केस जी काई अॻभराई न थी सघी। असां मुतालबो इहो था कयूं त असां गिरफ़्तार कया आहिनि कातिल जेके मुंहिंजे अली रज़ा शहीद जा आहिनि। जेसि ताईं कातिल नथा पकड़जनि तेसि ताईं जेके बि ख़बर ॾींदड़ आहिनि उन्हनि जो राज़ लिकाए ऐं कातिल या ॾोहारी पकड़िया वेंदा आहिनि। पर SHO हाशिम अकड़ो सणभो गिरह सम्झी उन्हनि खोड़नि जे माण्हुनि खे गिरफ़्तार कयो, 5 ॾींहं थाणे में रखियईं ऐं उन खां पोइ वारसनि खे चई साईं हीअ त कुझु कोन था ॿुधाइनि। ऐं हाणे मां वारसनि खे बि चवां थो, हुननि चयो त बाबा जेकर नथा ॿुधाइनि तव्हां छॾियोनि, वारसनि खे छॾण जो लफ़्ज़ न इस्तेमालु करणु घुरिजे आहे। पर जेकर पुलिस सम्झे थी तो बेॾोहिन ऐं हुननि खे छॾियो वियो आहे त पोइ असांखे एतिराज़ न आहे। कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ निकिरल रैलीअ में मौजूदु मुज़ाहिरीन जो ॻाल्हियूं ॿुधियूं त इन्हनि जो इहो ई चवणु हुयो त जेको आहे रानीपुर थाणे ते नामालूम FIR दाख़िल कराइण खां पोइ पुलिस काई बि जांच करण में अॻभराई न करे सघी आहे, न ई वरी जेको आहे कोई गिरफ़्तारी करे सघी आहे। जी पूरी सिंध जीअं कड़ियो घवर में बि अटो महांगो थी वियो, पूरे तबिको सख़्त परेशान आहे। रिपोर्ट करे रहियो आहे मोहम्मद अली सोढो। मौजूद आहियूं कड़ियोगढ़ शहर में, जिते अटे जा रेट जेके आहिनि आसमान सां ॻाल्हियूं करे रहिया आहिनि। हिते मज़दूर तबिको, दिहाड़ीदार तबिको जेको सो तमामु घणो परेशान आहे। अटो महांगो थियण जी वजह सां हिते मज़दूर तबिके में वॾी परेशानी सूरत हाल आहे। अचो हिते मौजूदु मज़दूर तबिके ऐं दिहाड़ीदार मज़दूरनि सां ॻाल्हि ॿोल करियूं त उन्हनि छा चवणु। जीअं त जेको पेट्रोल जेको आहे उहो लथो आहे, पर पेट्रोल लहण सां गॾु उहे शयूं लहणु खपनि, पर न। गुज़िरियल 8-10 साल में जेके अटे जो रेट आहे या जेके रोज़मर्रा जूं जेके शयूं आहिनि, मिसाल खंडु आहे, चांहि आहे, उन्हनि जो रेट आसमान सां ॻाल्हियूं करणु लॻो आहे। ऐं ग़रीब माण्हू जेको आहे हिकु वेलो जेको मानी खाइण लाइ परेशान थी वियो आहे, उहो हिकिड़ो बेरोज़गारी, महांगाई, ॿियो वरी आवाम मथां बदमनी बाहि चोरियूं फुरूं। असां मुतालबो कंदासीं गवर्नमेंट खां त खुदारा जेको अटो आहे उनजो रेट घटि करियो, खाधे पीते जी जेके अशायूं आहिनि उन्हनि जो रेट घटि करियो, खंडु आहे उनजी माफ़िया आहे, अटे आहे उनजो माफ़िया आहे, इहे माफ़ियाऊं असां सां लाहियो ऐं ग़रीब जे आवाम ते पहुचरियो। अटे जो रेट घटायो, मज़दूरियूं आहिनि कोन, मज़दूरी झाड़ी 500-300 रुपया झाड़ी लॻी पई आहे। अटे जो रेट चोट चढ़ियो पियो आहे, ग़रीब माण्हू किथां पूरी कंदो। महिरबानी करे अटे जो रेट घटायो। महांगाई तबाह करे छॾियो आहे हिते, अटो बटो हर शइ महांगी करे छॾी आहे। ग़रीब माण्हू आहियूं, गाॾियुनि वारा आहियूं, सॼो ॾींहुं धंधो कयूं था, पोइ घर जी पूरी कोन थिए, तमामु महांगाई थी वई आहे।
अटो त अटो हर शइ चढ़ी वई आहे, कुझु कोन ग़रीब माण्हू करे सघे थो। हाणे अचानक महांगो थी वियो आहे यार, छा करियो हाणे, ग़रीब माण्हू हिकिड़े वेले लाइ परेशान आहे। सिंध हुकूमत खां इहो मुतालबो कंदे हिननि चयो आहे त अटे जो रेट घटाए असांजी बेचैनी ख़तमु कई वञे। कैमरामैन टीम सां गॾु मोहम्मद अली सोढो, WTN न्यूज़, कहिड़ो खबर।